का ये सखी ससुरा से अइलू है आ कैसन बाड़े हो तोहारू? का बताई सखी सुन निकला के पियवा सखी सुनत हो ना सखी निकला के पियवा सखी निकबा देवार हो लेकिन हमरे अम्मा के बलिया लागे जहार हो लेकिन हमरे अम्मा के बलिया लागे जहार हो लेकिन हमरे अम्मा के बलिया लागे जहार हो लेकिन हमरे अम्मा के बलिया निकला के पियवा सखी निकला के पियवा सखी निकबा देवार हो लेकिन हमरे अम्मा के बलिया लागे जहार हो लेकिन हमरे अम्मा के बलिया लागे जहार हो लेकिन हमरे अम्मा के बलिया लागे जहार हो लेकिन हमरे अम्मा के बलिया। हे सखी और सुनावा का सुनाई सखी पूछते हो ता सुना सुनावा सुनावा। सासुर भासुर बाड़न सौकी बहुते सीधा साधा हो बड़ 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 बोले बुढ़िया जरूरत से ज्यादा हो बड़ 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 बोले बुढ़िया जरूरत से ज्यादा हो बड़ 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 बोले बुढ़िया जरूरत से ज्यादा हो। सासुर भासुर बाड़न सखी बहुते सीधा साधा हो बड़ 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 बोले बुढ़िया जरूरत से ज्यादा हो। निमन रहना सहन निमन रहना सहन निमन बखार हो लेकिन हमरे अम्मा के बलिया लागे जहार हो लेकिन हमरे अम्मा के बलिया लागे जहार हो लेकिन हमरे अम्मा के बलिया लागे जहार हो लेकिन हमरे अम्मा के बलिया। इतना बड़ा दुख के बाद ये सखी और कुछ सुनावा। सुन हाँ सुनावा।